تھی۔ آخر اب جا کہاں رہی تھی؟ افغان افروز دکھ سے جھنجھلایا ہوا تھا۔ عالیہ سے ملنے۔ وہ پلکیں مونتے واسطگی سے بولی اور افغان نے چونک کر ان کا ہاتھ چھوڑ دیا۔ عالیہ سے ملنے؟ افغان افروز کی آواز جیسے کسی کنویں سے سنائی دی تھی، مگر کیوں؟ دادی بی کی بند پلکوں سے آنسو بہ رہے تھے اور افغان ششدر سا ان کے بوڑھے اور جھڑیاں زدہ چہرے کی سمت دیکھ رہا تھا۔ بھیک مانگنے جا رہی تھی تمہاری آزادی کی، اسے کہنا تھا کہ میرے پوتے کو مزید برباد نہ کرو، خود چلی گئی تو اپنی یادیں بھی لے جاؤ، کیوں چھوڑ گئی ہو برباد کرنے کے لیے، تاکہ وہ تمام عمر انہی یادوں میں تڑپ تڑپ کر جیتا رہے اور میں اپنے پوتے کو دیکھ کر تڑپتی رہوں مگر میں تو اس سے بھیک بھی نہیں مانگ سکی، میری ٹانگوں نے میرا ساتھ نہیں دیا، مجھے راستے میں ہی روک لیا، لیکن کوئی بات نہیں، زندگی میں ایک بار اس کے سامنے ہاتھ جوڑ کے اپنے پوتے کی آزادی ضرور مانگوں گی، چاہے وہ کہیں بھی ملے۔ انہوں نے جیسے عہد کیا تھا۔ نہیں دادی بھی، ہرگز نہیں، آپ ایسا کچھ نہیں کریں گی جس سے میری شخصیت کا کوئی کمزور پہلو نظر میں آئے، میں اس کے سحر میں نہیں، اس کے قہر میں قید ہوں۔ اس سے کیا سوچ کر میرے ساتھ بے وفائی کی؟ کیا میں کچھ بھی نہیں تھا؟ میں پاگل ہوتا ہوں تو صرف یہ سوچ کے کہ کیا افغان افروز اتنا ارزاں تھا کہ دولت کی چمک دمک میں اسے دیکھ ہی نہیں پائی، وہ دولت جسے محبت کرنے والے ہاتھوں کا میل کہہ کر ٹھکرا دیتے ہیں، اور عالیہ نے اسی ہاتھوں کے میل کو سینے سے لگا لیا۔ وہ اندر سے دکھی ہو رہا تھا، جب ہی تو دادی بی سے سب کہہ رہا تھا، اگر وہ ہاتھوں کی میل کو سینے سے لگانے والی عورت تھی تو تم کیوں اسے سوچ سوچ کر اپنا خون جلاتے ہو؟ وہ ہاتھوں کا میل نہیں تھی دادی بھی، وہ میری ذات پہ لگا ایک گہرا دھبا تھی۔ جب سے وہ دور گئی ہے یہ دھبا اور بھی نمایاں ہو گیا ہے، اور میں اس دھبے کی وجہ سے مجھ پاتا پھر رہا ہوں۔ میں نے اپنی ذات پہ خول چڑھا لیا ہے تاکہ کسی کو کچھ نظر نہ آئے، اور اس چھپنے کی کوشش میں افغان افروز خود کہاں گم ہو گیا ہے یہ تو میں بھی نہیں جانتا۔ افغان افروز پس مردہ ساتھ دادی بی کے سامنے بیٹھا تھا۔ ایشا افغان افروز ڈرائنگ روم میں کھڑا ایشا کو آوازیں دے رہا تھا، لیکن وہ نہ جانے کہاں غائب ہو چکی تھی۔ جی صاحب جی، وہ فوراً بھاگی آئی تھی۔ کہاں تھی تم؟ تمہیں پتہ ہے کہ میں آفس سے لیٹ ہو رہا ہوں اور تم نے ابھی تک ناشتہ بھی نہیں لگایا۔ افغان اپنی کلائی پہ بندی گھڑی دیکھتے ہوئے ایشا پہ غصہ نکال رہا تھا۔ سوری صاحب جی، میں بیگم صاحبہ کو ناشتہ کروا رہی تھی، میں نے سوچا آپ ابھی سو رہے ہیں اس لیے ناشتہ ذرا لیٹ بناؤں گی۔ اوف، تم بھی کمال کی چیز ہو۔ وہ اپنا غصہ ضبط کرتے ہوئے بریف کیس اٹھا کر باہر نکل گیا۔ اب یہاں کھڑے رہ کر ناشتہ تیار ہونے کا انتظار کرنا فضول ہے۔ اسے ٹھیک 10 بجے ایک میٹنگ کرنا تھی، اس لیے تیز تیز قدم اٹھاتا اپنی گاڑی کی سمت بڑھ رہا تھا، جب نسرین آپا کی آواز پہ اسے ٹھہرنا پڑا تھا۔ سنیے صاحب جی، وہ بھی تیز تیز قدم اٹھاتی ہوئی گاڑی کی دوسری طرف سے گھوم کر اس کے سامنے آ گئی۔ جی کہیے۔ وہ پینٹ کی جیب سے گاڑی کی چابی نکالتے ہوئے ان کی سمت متوجہ ہو۔ وہ دراصل کل آپ اور حسام صاحب کسی لڑکی کے لیے بات کر رہے تھے جو بیگم صاحبہ کی دیکھ بھال کر سکے، ان کا خیال رکھے اور انہیں اچھی طرح سنبھال سکے۔ نسرین آپا نے جلد اپنی بات شروع کی۔ او اچھا، تو آپ کی نظر میں ہے کوئی لڑکی؟ جی ہاں صاحب، بہت اچھی لڑکی ہے، جیسی آپ چاہتے ہیں ویسی ہی ہے، اپنے کام سے کام رکھنے والی، سمجھدار اور خاموش طبع، نفاست پسند بھی ہے، گھر کا ہر کام جانتی ہے۔ نسرین آپا نے فوراً مائدہ کی خوبیاں بیان کی تھیں۔ ٹھیک ہے، آپ اس لڑکی کو کل صبح 7 بجے بھیج دیجیے گا، میں اس سے مل لوں گا، مناسب لگی تو کل ہی اسے کام پر رکھ لوں گا۔ ٹھیک ہے صاحب، مہربانی آپ کی۔ نسرین آپا سر ہلا کر سامنے سے ہٹ گئی اور افغان گاڑی نکال کر لے گیا تھا۔ اسے آفس پہنچنے کی جلدی تھی۔ شیخ زمان ناشتہ کرنے کے بعد اپنی دکان پہ جانے کے لیے گھر سے نکلا تو مائدہ بھی عجلت سے گھر کے کام نپٹا کر جاب کی تلاش میں نکلنے کے تیار ہونے لگی۔ اماں دعا کرنا مجھے آج کام مل جائے، کیوں یوں جگہ جگہ دھکے کھانا بھی اچھا نہیں لگتا۔ وہ اپنے بالوں کو سلجھا کر کیچر میں جکڑتے ہوئے بولی۔ دروازے میں کھڑی حلیمہ بی بی اسے ہی دیکھ رہی تھی۔ انشاءاللہ مل جائے گا کام، انہیں اپنے رب پہ بھروسہ تھا، اسی لیے یقین سے بولی۔ اتنے میں باہر کا دروازہ بجنے لگا۔ یہ صبح صبح کون آ گیا؟ حلیمہ بی بی حیرانی سے کہتی ہوئی باہر آئی اور وہ دروازہ کھول دیا۔ ارے نسرین! انہیں نسرین کو دیکھ کر اور بھی حیرانی اور تعجب ہوا تھا۔ اتنے حیران کیوں ہو رہی ہو؟ کیا میں نہیں آ سکتی؟ ارے نہیں آپا، یہ بات نہیں ہے، آپ اتنے دن ادھر ادھر کا چکر نہیں لگاتی، اس لیے کہہ رہی ہوں کیونکہ ابھی کل شام ہی کو تو آپ آئی تھی اور میں سوچ رہی تھی اب مہینے ڈیڑھ کے بعد ہی آپ آئیں گی۔ وہ سامنے سے ہٹتے ہوئے بولی۔ نسرین آپا اندر چلی گئی۔ بس مائدہ کی وجہ سے کھینچی چلی آئی ہوں۔ کہاں ہے وہ؟ مائدہ کی وجہ سے کیا مطلب ہے آپ کا؟ خیر تو ہے؟ حلیمہ بی بی اب تو ذرا سی بات پہ چوکنی ہو جاتی تھی۔ جو میں نے پوچھا ہے وہ بتاؤ نا۔ جی وہ اندر تیار ہو رہی ہے۔ اچھا مائدہ کو بلاؤ، انہوں نے کہا اور برآمدے میں بچھے ہوئے تخت پہ بیٹھ گئی تھیں مائدہ۔ انہوں نے وہیں کھڑے کھڑے آواز دی، باہر آؤ، تمہاری خالہ آئی ہیں، تم سے کوئی کام ہے شاید؟ جی ابھی آئی۔ السلام علیکم خالہ، خیریت؟ صبح صبح کیسے رستہ بھول گئی؟ مائدہ نے بھی آتے حیرانی ظاہر کی۔ ارے پگلی بیٹھ ادھر، کل شام سے ہی تمہارے کام کے لیے سوچ رہی تھی، پھر صبح ہوتے ہی تمہارے کام کی تلاش میں نکل کھڑی ہوئی۔ میرے کام کے لیے؟ ہاں تمہارے کام کے لیے۔ اب تم بتاؤ، تمہارے لیے کام کرنا ضروری ہے یا پھر میرے لیے کام کرنا ضروری ہے؟ چاہے کام کوئی بھی ہو۔ مائدہ درمیان میں ہی بول پڑی، اس کا لہجہ اور انداز بے حد سنجیدہ تھے۔ افغان صاحب کی دادی بھی کی دیکھ بھال کرو گی؟ انہوں نے سنجیدگی سے سوال کیا۔ یہ کیسا کام ہے؟ مائدہ کو اچنبھا ہوا۔ ارے بیٹا، ایسے ہزاروں کام مجبور اور ضرورت مند لڑکیاں کر رہی ہیں، اتنا بڑا گھر ہے ان کا، بیگم صاحبہ بالکل اکیلی ہوتی ہیں۔ افغان صاحب صبح آفس کے لیے نکلتے ہیں اور شام کو واپس آتے ہیں، بلکہ یوں کہو کہ رات کو واپس آتے ہیں۔ گھر میں چوکیدار، مالی، ڈرائیور اور ایک ملازمہ بھی تھی۔
भी है, लेकिन वो बेचारी अकेली बेगम साहिबा को और घर को नहीं संभाल सकती। इसलिए अफगन साहब चाहते हैं कि कोई अच्छी और समझदार लड़की मिले तो वो उसे बेगम साहिबा की देखभाल और तीमारदारी पर मामूर कर दे। वो खुद बड़ी हशाश परशाश और चाको चौबंद खातून थी, लेकिन इस नामुराद एक्सीडेंट ने उन्हें बिस्तर से लगा दिया। बड़ी नफासत पसंद तबीयत की हैं, इसलिए वो चाहते हैं कि कोई सलीकामंद लड़की मिले और तनख्वाह भी अच्छी देंगे। तो क्या वो मुझे काम पे रख लेंगे? मायदा ने जैसे यकीन चाहा। हाँ, क्यों नहीं रखेंगे भला, मैं अभी उन्हीं से बात करके आ रही हूँ। ऑफिस के लिए निकल रहे थे, मैंने तुम्हारे लिए बात की तो कहने लगे कि कल सुबह 7 बजे भेज देना। तुम जाकर उनसे मिल लेना और साथ में ये भी बता देना कि मैंने तुम्हें भेजा। उन्होंने मायदा को तफसील से समझाया। सच खाला, मुझे काम मिल जाएगा ना? मायदा ने उनके हाथ थाम लिया। उसकी खुशी का कोई ठिकाना ही नहीं था। वो उस घर की चार दीवारी से चंद घंटों के लिए आज़ाद हो रही थी। उसका मकसद यहाँ से निकलना था, वरना उसे काम से तो कोई गर्ज नहीं थी। शेख ज़मान की नज़रों से छुपना चाहती थी, और यूं भी उसकी तालीम ज़्यादा ना थी। उसे किसी बड़े दफ्तर में मुश्किल से ही मुलाजमत मिलती। हाँ हाँ, मिल जाएगा पगली। उन्होंने इस बात में सर हिलाया था और मायदा बेसाख्ता उनके गले लग गई। वो सुबह फजर के वक्त बेदार हुई, वज़ू करके नमाज़ पढ़ने खड़ी हो गई। वो नमाज़ पढ़ के दुआ मांग रही थी जब उसके कमरे का दरवाज़ा हल्की सी आहट से खुला और भारी कदमों की चाप सुनाई दी। मायदा ने अपनी बंद आंखें खोलते हुए एकदम गर्दन मोड़ के अपने पीछे देखा तो एक सनसनी सी पूरे जिस्म में सिरायत कर गई। उसके लब दुआ करना भूल गए। वो शैतान उसके करीब आ चुका था। तकलीफ के मारे उसके मुंह से एक शदीद किस्म की आह निकली थी। उसे जाए नमाज से बालों से पकड़ के उठाया और उसे खूनखार नज़रों से देखा। तुम क्या समझती हो कि इस तरह नौकरी करके और घर से बाहर रह के तुम मुझसे बच जाओगी, या फिर वो तुम्हारी बेवकूफ़ माँ तुम्हें मुझसे बचा लेगी? भूल है तुम दोनों माँ बेटी की। तुम्हारे लड़कपन से लेकर तुम्हारी जवानी तक तुम पे मेरा जितना भी खर्चा हुआ है वो एक बार तुमसे वसूल करके ही रहूँगा। बस इंतज़ार करो कि ये होता कब है। और हाँ, अगर अपनी माँ को कुछ बताया तो याद रखना, खड़े खड़े उसे तलाक देकर घर से बाहर कर दूंगा। मैं अगर उसे बर्दाश्त कर रहा हूँ तो सिर्फ तुम्हारी वजह से। नौकरी करो, बेशक करो, लेकिन मुझसे बचने के ख्वाब मत देखो, वरना तुम्हारी आंखें निकाल दूंगा, समझी तुम? उसने एक झटके से उसके बाल छोड़े। वो काफ़ी गैर मतवाजन कदमों पे खड़ी थी, सीधी जाए नमाज पे ऐन सजदे की जगह जा गिरी थी। उसका सर जोर से ज़मीन से टकराया। वो चकरा गई। उसने अपने चकराते हुए सर को थामा। वो वहीं जाए नमाज पर बैठी अपने घुटनों में मुंह दिए फूट फूट कर रो पड़ी थी। ऐ अल्लाह, अगर मुझसे कोई गुनाह हो गया है तो मुझे माफ़ फरमा दे। मुझे इस शैतान से बचा ले अल्लाह। मेरी इज़्ज़त और नामूस की हिफाजत तेरे ज़िम्मे है। मेरा दामन दाग से बचाना। बेशक तू अपने बंदों को उनकी बर्दाश्त से ज़्यादा नहीं आजमाता। वो घुटनों में मुंह छुपाए काफ़ी बुलंद आवाज़ में रोते हुए अपने रब के आगे फरियाद कर रही थी। और शेख ज़मान जैसा शैतान ये नहीं जानता था कि ये वक्त कबूलियत का वक्त होता है। मायदा इस घर के वसी और अहाते को हैरान और मरूब नज़रों से देखती हुई गेट के करीब आई और बेल बजा दी। अगले 5 सेकंड में अंदर से चौकीदार नमोदार हुआ। जी फरमाइए, किससे मिलना है? जी, वो अफगन अफरोज़ साहब से मिलना है। मादा ने अपना एतमाद बहाल करने की कोशिश की। किस सिलसिले में मिलना है आपने? चौकीदार पूरी मालूमात चाह रहा था। वो दरअसल उन्हें बेगम साहिबा के लिए किसी अच्छा अच्छा, मैं समझ गया, आप नसरीन आपा की तरफ से आई हैं। चौकीदार को भी शायद पहले से पता था। जी, मुझे नसरीन खाला ने ही भेजा है। उसने इस बात में सर हिलाया। आइए, अंदर आ जाइए, साहब भी आपका इंतज़ार कर रहे थे। चौकीदार उसे अंदर आने के लिए रास्ता देते हुए खुद ही पीछे हट गया। वो अंदर आई। चौकीदार की मायत में चलती हुई अंदर पहुंची तो इस आदमी को देखती रह गई। तौलिए से बाल रगड़ता हुआ उन्हीं की सिमत पलटा था। साहिब, चौकीदार ने काफ़ी धीमे मुअद्दब लहजे में पुकारा। अफगन ने तौलिए वाला हाथ रोकते हुए चौकीदार की सिमत देखा, लेकिन उसके साथ एक अजनबी लड़की को देखकर चौंक गया। साहब, नसरीन आपा ने बेगम साहिबा के लिए भेजा है इन्हें। चौकीदार ने तारुफ कराया। ओ अच्छा, ड्राइंग रूम में बिठाओ इन्हें, मैं 10 मिनट में आ रहा हूँ। अफगन का लबो लहजा नपा तुला सा था। उसने टेबल पर रखा जूस का गिलास उठा के मुंह से लगाया। मायदा अफगन अफरोज़ को देखती चौकीदार के साथ वापस पलट गई। वो उसे ड्राइंग रूम में बिठाकर चला गया। वो ड्राइंग रूम का जायजा ले रही थी। अफगन अफरोज़ ने ड्राइंग रूम में कदम रखते हुए गला खनकाकर उसे मुतवज्जा किया तो यकदम गड़बड़ाकर सोफे से उठ खड़ी हुई। अस्सलाम वालेकुम। उसने अचानक सलाम करने का ख्याल आया। वालेकुम अस्सलाम, बैठिए। अफगन ने उसे दोबारा बैठने का इशारा किया और ख़ुद भी उसके मुकाबले सोफे पर बैठ गया। क्या नाम है आपका? मायदा अमीन। आपको पता है कि आपको यहाँ किस काम के सिलसिले में भेजा गया है? जी, बड़ी बेगम साहिबा की देखभाल के लिए। उसने आहिस्तगी से सर हिलाते हुए जवाब दिया। तो क्या आप दादी भी की देखभाल कर सकेंगी? वो अपने मतलब के दो टोक सवाल पूछ रहा था। जी क्यों नहीं, इसलिए तो आई हूँ। मायदा का रफ्ता रफ्ता एतमाद बहाल हो रहा था। आप जानती हैं, किसी की देखभाल की जिम्मेदारी उठाने आसान काम नहीं। किसी को अपना समझकर ये जिम्मेदारी उठा ले तो ज़रा भी मुश्किल नहीं लगती, लेकिन अगर महज काम समझकर ये जिम्मेदारी निभाई जाए तो वाकई बहुत मुश्किल लगती है। मायदा ने ठहरे हुए लहजे में जवाब दिया। तो आप क्या समझकर ये जिम्मेदारी निभाएंगी? अफगन ने मायदा के चेहरे की सिमत देखते हुए पूछा था। नज़रें काफ़ी गहरी थी। मैं उनको अपना समझकर जिम्मेदारी निभाऊंगी। क्यों, आपका उनके साथ ऐसा क्या रिलेशन है
کہ آپ انہیں اپنا سمجھ کے ذمہ داری نبھائیں گی۔ افغان کا لہجہ اور انداز تیکھا ہو گیا تھا۔ دیکھیے سر، میرا انسانیت کا رشتہ ہے، آپ مجھے تنخواہ کے نام پہ کچھ بھی نہ دیں، میں تب بھی ان کی دیکھ بھال کے لیے آ سکتی ہوں، کیونکہ وہ اس وقت بے بسی اور معذوری کے دور سے گزر رہی ہیں۔ انہیں کسی انسان کے سہارے کی ضرورت ہے۔ مجھے خوشی ہے کہ ان کی خدمت کے لیے اللہ نے مجھے منتخب کیا ہے، مجھے اور کچھ نہیں چاہیے۔ حیرت ہو رہی ہے آپ کی بات پہ۔ افغان نے اپنی حیرت کا برملا اظہار کیا تھا۔ حیرت کس بات پہ ہے آپ کو؟ آپ کے انسانیت بھرے لیکچر پہ، کیونکہ عورت اپنے مفاد کے بغیر کوئی کام نہیں کرتی۔ افغان کا لہجہ سرد ہو گیا۔ آپ یہ کیسے کہہ سکتے ہیں اپنے مفاد کے بغیر تو کوئی بھی انسان کام نہیں کرتا؟ صرف عورت پہ ہی کیوں الزام رکھ رہے ہیں آپ؟ کیونکہ عورت کو مجھ سے بہتر کوئی نہیں جانتا۔ افغان افروز یکدم اپنا غصہ ضبط کرتے ہوئے چبا کر بولا، اور مرد کتنا مفاد پرست ہے یہ مجھ سے بہتر کوئی نہیں جانتا۔ مائدہ بھی اپنے اندر کی تلخی چھپا نہیں پائی تھی۔ اس کا جی چاہا ایک پل میں افغان افروز پہ مرد کی مردانگی اور کرتوتوں کے قصے واضح کر کے رکھ دے، لیکن وہ کام کے لیے آئی تھی، اس سے چپ ہو رہی تھی، اور خاموشی تو دوسری طرف بھی چھائی ہوئی تھی۔ وہ لب بھینچے نہ جانے کیا سوچ رہا تھا۔ دیکھیے سر، آپ نے جو کہنا تھا کہہ دیجیے، ورنہ مجھے اجازت دیں۔ وہ اپنا بیگ اٹھاتی ہوئی اٹھ کھڑی ہوئی تھی، لیکن افغان افروز اب اتنا بھی مشتعل نہیں ہوا تھا کہ جس سے کام تھا اسے ہی نکال دیتا۔ ٹھہریے مس مائدہ۔ امین اس سے مائدہ کے بڑھتے ہوئے قدموں کو روک دیا تھا اور خود صوفے سے اٹھ کھڑا ہوا۔ وہ فیصلہ کر چکا تھا، آپ آج سے ہی اپنا کام جوائن کر سکتی ہیں، اور ہاں، آپ نے تنخواہ کتنی لینی ہے یہ بھی بتا دیجیے گا۔ وہ کہہ کر رکا نہیں، بلکہ تیز تیز قدموں سے چلتا ہوا باہر نکل گیا۔ مائدہ کو افغان افروز کی عجیب سی شخصیت پہ حیرت ہو رہی تھی۔ اس نے تو خالہ نسرین سے بہت تعریفیں سنی تھی اس کی، اور وہ تو پہلی ہی ملاقات میں کاٹ کھانے کو دوڑ رہا تھا۔ اس کا عجیب و غریب رویہ اسے حیرت میں ڈال رہا تھا۔ دادی بھی اور مائدہ کی انڈرسٹینڈنگ ایسی ہوئی کہ دونوں ہی اپنے اپنے غم بھول گئیں اور ایک دوسرے کو سمجھنے کی کوشش میں مگن ہو گئیں۔ دادی بھی کو مائدہ کی صورت میں ایک ساتھی اور غمخوار مل گیا تھا۔ وہ دن بھر ان کے ساتھ رہتی، ان کی باتیں سنتے ہوئے کام نپٹاتی رہتی، اور شام ڈھلے جب وہ واپسی کے لیے رخصت ہوتی تو وہ دونوں ہی اداس ہو جاتی۔ مائدہ کا گھر واپس جانے کو دل نہیں چاہتا تھا۔ اسے پتہ تھا کہ وہ واپس جائے گی تو شیخ زمان کی غلیظ نظروں سے اس کا سامنا ہوگا، اس لیے وہ اکثر اپنے ٹائم سے بھی لیٹ ہو جاتی تھی۔ آج بھی ایسا ہی ہوا تھا۔ مائدہ کا 6 بجے آف ہو چکا تھا، لیکن وہ پھر بھی جانے کے لیے تیار نظر نہیں آ رہی تھی۔ دادی بھی کو وضو کروا کے وہ خود وضو کرنے چلی گئی، پھر واپس آ کر اس نے بھی نماز ادا کی۔ افغان دادی بھی کے بیڈ روم کا دروازہ کھل کے اچانک اندر داخل ہوا تھا، لیکن جیسے ہی دادی بھی کے بیڈ کے قریب نظر پڑی اس کے قدم اور الفاظ وہیں تھم گئے تھے۔ وعلیکم السلام، آؤ بیٹھو۔ دادی بھی سلام پھر چکی تھی، تسبیح پڑھی تھی۔ افغان کو دیکھتے ہی بول پڑی، کیسی ہیں آپ؟ وہ دھیمے اور بھاری قدموں سے چلتا ان کے قریب آ گیا۔ کیا سوچ رہے ہو؟ دادی بھی نے حیرت سے کہتے ہوئے اسے متوجہ کیا تھا، اور افغان بری طرح چونک اٹھا۔ مائدہ سلام پھر چکی تھی، اب دونوں ہاتھ اٹھا کر دعا مانگ رہی تھی۔ کچھ نہیں، میں صرف یہ سوچ رہا ہوں کہ مس مائدہ امین اپنے وقت سے آدھا گھنٹہ لیٹ ہو چکی ہیں۔ انہوں نے گھر نہیں جانا۔ افغان کو بھی اس کے لیٹ ہونے کا احساس ہو چکا تھا، اس لیے گھڑی کی سمت دیکھا تھا۔ ارے بیٹا، مائدہ تو اکثر ہی لیٹ ہو جاتی ہے، مغرب کی نماز میرے ساتھ پڑھ کر واپس گھر جاتی ہے۔ اچھا، اسے اچنبھا ہوا۔ ٹھیک ہے دادی بھی، میں اب چلتی ہوں۔ وہ جائے نماز سمیٹ کے چادر اوڑھتی ان کے پاس آ گئی تھی۔ ارے بیٹا، تھوڑی دیر تو اور ٹھہر جاتی، ہمارے ساتھ کھانا کھا لیتی۔ نہیں دادی بھی، کھانا میں اماں کے ساتھ جا کر کھاؤں گی، وہ میرا انتظار کر رہی ہوں گی۔ آپ مجھے اجازت دیجیے، میں چلتی ہوں۔ اس نے انکار کر دیا۔ ڈرائیور سے کہو وہ تمہیں چھوڑ آتا ہے، شام کافی گہری ہو گئی ہے۔ نہیں دادی بھی، میں چلی جاؤں گی، مہربانی آپ کی۔ مائدہ نے ان کے قریب بیٹھے افغان کو دیکھتے ہوئے انکار کر دیا تھا۔ وہ چپ چاپ ان دونوں کی گفتگو اور اپنائیت بھرے لہجے کو سن رہا تھا۔ نہیں بیٹا، شہر کے حالات تو ویسے ہی بہت خراب ہے، جوان لڑکیوں کو اس وقت اکیلے باہر نکلنا ٹھیک نہیں۔ افغان اٹھو بیٹا، رشید سے کہو مائدہ کو اس کے گھر ڈراپ کر رہا ہے، انہوں نے افغان کو مخاطب کرتے ہوئے کہا۔ رشید گھر پر نہیں ہے، افغان نے لٹھ مار سا جواب دیا۔ کیوں، کہاں ہے وہ؟ عائشہ کو لے کر ڈاکٹر کے پاس گیا ہوا ہے، اس کی طبیعت ٹھیک نہیں ہے۔ اب ان کو اب دادی بی کے سوال و جواب پہ الجھن ہونے لگی تھی۔ دیکھو بیٹا، وہ اکیلی اس وقت کیسے جائے؟ جوان جہاں لڑکی ہے، کوئی حادثہ نہ ہو جائے۔ ایسا کرو تم ڈراپ کر دو، بس 5 منٹ کا رستہ ہے، ذرا سی زحمت کر لو۔ دادی بی نے ڈرائیور کا کام افغان کے کندھوں پہ ڈال دیا، لیکن وہ اتنی مروت نبھانے والا نہیں تھا۔ آئی ایم سوری، یہ کام میرا نہیں ہے، وہ کہہ کر وہاں سے اٹھ گیا تھا، اور دادی بی اور مائدہ دیکھتی رہ گئیں۔ دادی بی کو اس سے ایسی بے مروتی کی ہرگز امید نہیں تھی۔ مائدہ کو پتہ تھا کہ دادی بی کو افغان افروز کے رویے پہ شرمندگی ہوئی ہے، اس لیے وہ انہیں شرمندگی کے احساس سے نکالنے کے لیے کافی نارمل اور لاپرواہ سے انداز میں مخاطب ہوئی تھی۔ افغان صاحب ٹھیک ہی تو کہہ رہے ہیں، دادی بھی ڈرائیور ہوتا تو اور بات تھی، اب وہ کہاں مجھے ڈراپ کرنے کے لیے جائیں گے؟ انہیں تنگ کرنے سے بہتر ہے میں خود چلی جاؤں، وہ بھی تو آفس سے تھکے ہوئے آئے ہیں۔ لیکن مائدہ اس نے ڈونٹ وری دادی بھی، انہوں نے ایسا کچھ نہیں کہا جو مجھے یا آپ کو برا لگے۔ تھکن کے باعث بندے کا مزاج ایسا ہو ہی جاتا ہے، میں آسانی سے گھر چلی جاؤں گی، آپ فکر نہ کریں، اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔ وہ انہیں سمجھا کر تسلی دیتی ہوئی باہر نکل آئی تھی، لیکن باہر آ کر اس کے قدم سست پڑ گئے تھے، اور اس کے قدموں کی سستی ٹیرس پہ کھڑے افغان افروز سے چھپی
हुई नहीं रह सकी थी। यूँ लग रहा था जैसे वो यहाँ से जाना नहीं चाहती थी, लेकिन किसी मजबूरी की वजह से जा रही थी। उसने दोबारा ठहर कर पलट कर उस घर को देखा और बड़ी हसरत भरी नज़रों से आगे बढ़कर दरवाज़ा मूड़ कर गई। अफगन अफरोज़ को उसका अंदाज समझ में नहीं आया था, वो उलझ सा गया था। अंधेरे के बावजूद सड़क इलेक्ट्रिक पोल और गाड़ियों की रोशनी में जगमगा रही थी। मायदा पैदल चलती हुई रिहायशी एरिया से निकलकर फुटपाथ पर आ गई थी। उसके कदम अब भी सुस्त रवि से उठ रहे थे। उसका दिल चाहता था वो दिन रात घर से बाहर रहे, ताकि एक पल के लिए भी शेख ज़मान की नज़रों का सामना ना हो, लेकिन लाख कोशिशों के बावजूद भी ऐसा होता नहीं था। वो शैतान तो जैसे दरवाजे पे ही नजरें जमाए बैठा होता था। मायदा अपने ध्यान में गुम चली जा रही थी, जब उसे लगा जैसे कि शेख ज़मान ने उसे पुकारा है। उसने अपना वहम समझकर सर झटक दिया था। मायदा, गाड़ी में बैठो, मैं तुम्हें ही लेने आया हूँ। दोबारा शेख ज़मान की आवाज़ सुनाई दी तो उसने यकदम करंट खा के देखा। शेख ज़मान पुराने मॉडल की अपनी फटीचर सी गाड़ी में बैठा उसे मुखातिब करते हुए बैठने का इशारा कर रहा था। लेकिन ये कैसे हो सकता था कि मायदा उसके साथ अकेली गाड़ी में बैठ जाती। उसे तो सोच के ही झुरझुरी सी आ गई है। मैं चली जाऊंगी, मुझे पता है चली जाऊंगी, लेकिन मेरे साथ जाने में क्या हर्ज है? मैंने कहा ना मैं चली जाऊंगी, खुद मायदा चबाकर बोली थी। मैंने कहा ना मैं चली जाऊंगी, खुद मायदा चबाकर बोली थी। बहुत पर निकल आए हैं तुम दोनों माँ बेटी के, काट के रख दूंगा। आराम से गाड़ी में बैठो, तुम्हारी बकवास सुनने नहीं आया, तुम्हारी माँ ने ही भेजा है मुझे। शेख ज़मान गाड़ी से निकला। मायदा घबरा गई कि आसपास के लोग क्या सोचेंगे, यहाँ कोई तमाशा ना बन जाए। आपको मेरी माँ भेजी या मेरा बाप? मैं आपके साथ नहीं जाऊंगी, उससे नफरत से कहते हुए मुंह फेर लिया था। तुम्हारा तो बाप भी जाएगा, कैसे नहीं जाती तुम? शेख ज़मान ने गुस्से से मुश्तिल होते हुए मायदा की कलाई दबोचकर उसे गाड़ी की समत खींचा था, और फिर मायदा की बर्दाश्त जवाब दे गई। उसने शेख ज़मान के लम्स पे पागल होते हुए एक जन्नाटेदार थप्पड़ उसके मुंह पर दे मारा, और उससे पहले कि शेख ज़मान गैज़ो गज़ब में आकर जवाबन कोई कार्रवाई करता, मायदा उसकी गिरफ्त से अपना हाथ छुड़ाकर एकदम भाग खड़ी हुई, और ऐसी अंधाधुंध भागी कि उसने पीछे पलट कर देखने की भी जहमत नहीं की। यूं ही भागते भागते उसे होश उस वक्त आया जब वो अपने घर के सामने पहुंच गई थी। उससे दरवाज़ा धड़ाधड़ पीट डाला। अम्मा, दरवाज़ा खोलो। उसकी आवाज़ हाँप रही थी और सांस फूली हुई थी। अम्मा, उसने दरवाज़ा ज़ोर ज़ोर से धड़धड़ाया था। अल्लाह खैर करे, क्या हो गया है भैया? हलीमा बीबी ने दरवाज़ा खोलते हुए दहल कर कहा था, और मायदा ने अंदर दाखिल होकर अपने पीछे दरवाज़ा बंद कर दिया था। अरे क्या हो गया बेटा, मुझे कुछ बताओ तो सही। हलीमा बीबी घबरा गई थी। अम्मा, वो शेख ज़मान, वो मैंने उसे। मायदा की सांस फूली होने की वजह से बात भी बेरबत सी थी। क्या हुआ है शेख साहब को? हलीमा बीबी उलझ गई। अम्मा, वो मुझे गाड़ी में। मायदा वहीं दरवाजे के करीब ही डैगर फूट फूट कर रोने लगी। हलीमा बीबी के घबराहट के मारे हाथ पांव फूलने लगे थे। वो भी उसके करीब ही बैठ गई। मायदा, बताओ ना क्या हुआ है, मेरा दिल घबरा रहा है। अम्मा, मैंने उन्हें थप्पड़ मार दिया है। वो ज़बरदस्ती मुझे गाड़ी में बिठा रहे थे, मैंने इनकार कर दिया तो मेरी कलाई पकड़कर खींचने लगे। मुझे कुछ समझ में नहीं आया कि मैं क्या करूं, इसलिए गुस्से में वो कहते कहते रो पड़ी। हलीमा बीबी साकत बैठी रह गई। उनका दिमाग सुन्न हो चुका था। उन्हें अपनी ज़िंदगी और अपनी बेटी की इज्जत खतरे में नजर आ रही थी, और बचाव का कोई रास्ता नहीं था। मायदा बीबी ईशा की आवाज़ पे सूप बनाती मायदा ने पलटकर पीछे देखा। हूँ, कहो, उसने दुपट्टे से हाथ पूछते हुए कहा। साहिब ने आपको अपने कमरे में बुलाया। ईशा ने पैगाम पहुंचाया। साहिब ने। मायदा से चंद सानिया के लिए ठटक सी गई, फिर अगले ही लम्हे खुद को संभालती अफगन के कमरे की तरफ बढ़ गई। वो पहली बार ऊपर उसकी तरफ उस कमरे में आई थी, इसलिए झिझक हो रही थी, लेकिन कुछ ही देर के लिए शर्म झिझक को बलाए ताक रखते हुए रख कर उसने दरवाजे पे एक एतमाद भरी दस्तक दे डाली। यस कम इन। अंदर से सुनाई देने वाली आवाज़ गंभीर और बेइंतहा सर्द थी। मायदा को इस आवाज़ का सर्दपन अपने जिस्म जामे सिरायत करता हुआ महसूस हुआ। वो अपनी तमाम तर हिम्मतें मुजतमा करती हुई दरवाज़ा धकेल कर अंदर चली आई। वो अपने कमरे में जख्मी शेर की मानिंद इधर उधर टहल रहा था। उसके हाथ की उंगलियों में सुलगता हुआ सिगरेट उसके गुस्से की निशानदेही कर रहा था। अस्सलाम वालेकुम। मायदा इस्लाम किया, लेकिन वहाँ से इस्लाम का जवाब ना आया। बैठिए मिस मायदा अमीन, उसने जब्त करते हुए काफ़ी तंज़िया अंदाज में सोफ़े की सिमत इशारा किया। थैंक यू सर। वो शुक्रिया अदा करते हुए सोफ़े पर बैठ गई। यकीनन आपको पता होगा कि मैंने आपको यहाँ किस लिए बुलाया है। जी पता है मुझे, लेकिन आपको ये नहीं पता कि मैं आपकी सारी चालबाजी समझता हूँ। अफगन के लबो लहजे में नफरत और हकारत थी। मायदा ने यकदम चौंक के उसे देखा। चालबाजी? हाँ चालबाजी, जो अपने दादी भी के सामने खेली है, खुद को मजलूम और गरीब जाहिर करते हुए। सर, मैं अगर कोई चालबाजी कर रही हूँ तो दुआ करती हूँ मेरा रब मुझे अभी के अभी सज़ा दे दे। और दादी भी के सामने मैंने सिर्फ अपनी ज़िंदगी की किताब खोल के रखी है। अब इस किताब को पढ़ के उनके दिल में क्या ख्याल आया है और क्यों आया है, उसके बारे में मैं भला क्या कह सकती हूँ? उसमें मेरा क्या कसूर? आपको अगर ये सब मंजूर नहीं तो इनकार कर दीजिए। आप किसी के पाबंद या मोहताज तो नहीं है ना? मोहताज तो मुझ जैसे और दादी भी जैसे लोग होते हैं जो किसी के आसरे और सहारे पे जी रहे होते हैं। मायदा का लहजा बेबसी लिए हुए था। मिस
मिस माहिदा अमीन, मैं इमोशनल ब्लैकमेल होने वाला आदमी नहीं हूँ, मुझे ज़िंदगी में सिर्फ एक औरत ने ब्लैकमेल किया, उसके बाद दोबारा नहीं हो सकता, वो एकदम घुर्रा के बोला था। तो आप क्यों हो रहे हैं इमोशनल? आपने भी जो काम करना है ठंडे दिलो दिमाग से करें। मैं ठंडे दिलो दिमाग से कैसे कर सकता हूँ? सब जबकि दादी भी आपके हक में बोल रही हैं, उनकी बात टालना कौन सा मुश्किल है आपके लिए? मायदा के इत्मीनान से कहने पर वो और भी मुश्तइल हो गया। उसने सोफे से के हत्थे पे हाथ जमाकर मायदा की सिर्फ झुकते हुए उसे खूनख्वार नज़रों से देखा था। मिस मायदा मीन, मुझसे शादी करने के बाद अपने औरत होने का हर रोज़ तावान भरोगी तुम। हर रोज़ अज़ियत दूंगा, हर रोज़ तड़पोगी, मुझसे भागने की कोशिश करोगी और मैं तुम्हें भागने नहीं दूंगा। वो एक एक लफ्ज़ चब्बा चब्बा कर अदा कर रहा था। मायदा के चेहरे पर एक बेबसी मुस्कुराहट उभर कर मासूम हो गई। मुझे मंजूर है सर। और उसने सब कुछ सहने और बर्दाश्त करने के लिए रजामंदी दे दी थी और अफगन अफरोज उसके इस फैसले पर जैसे चुप हो गया। मायदा के सुनहरी रंगत वाले चेहरे को बगौर देखते उसने गहरी सांस खींची और सीधे होते हुए पीछे हट गया। ठीक है, आप निकाह की तैयारी करें। अफगन ने भी अपना फैसला सुना दिया था। जब तक दादी भी ठीक थी, अफगन अपनी मनमानी करता आया था, लेकिन जब से वो एक्सीडेंट के बाद अपनी माजूरी का शिकार हुई थी, अफगन ने उन्हें परेशान करना छोड़ दिया था। वो उनकी बात नहीं टालता था। दादी भी ने उसकी इसी सादतमंदी का फ़ायदा उठा लिया। उन्होंने अफगन के लिए मायदा का इंतखाब कर लिया। अफगन राज़ी नहीं था, मगर मायदा जिसे एक घर, एक साहिबान, एक पनाह मिल रही थी, वो इनकार कैसे करती और कैसे पीछे हटती। अफगन अफरोज जो भी था, जैसा भी था, उसे कबूल था, क्योंकि वो उसे अपना नाम दे रहा था, शेख ज़मान से पनाह दे रहा था, चाहे गुस्से में ही सही, कम अज़ कम अपना तो रहा था। थैंक यू वो कहकर बाहर निकल आई थी। मायदा, क्या कहा अफगन ने? दादी बी को ऐशा ने बता दिया था कि मायदा अफगन साहब के कमरे में गई है, इसलिए वो उसी के इंतज़ार में थी। कहते हैं निकाह की तैयारी करें। मायदा बेहद आहिस्तगी से बोली। अरे सच? खुशी के मारे उनका चेहरा खिल उठा और मायदा उनके करीब बैठते उनके कंधे से लग गई थी। इसके साथ ही हम पनाह नावल का पहला हिस्सा यहाँ ख़त्म करते हैं। मुझे उम्मीद है आपको ये बहुत पसंद आ रहा होगा। कल हम इंशाल्लाह इसका नेक्स्ट और आखिरी हिस्सा पढ़ेंगे। कल तक के लिए मुझे इजाज़त दीजिए और मेरे चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर कीजिए। अल्लाह हाफिज़। हलीमा बीबी ने फ़रा और हीरा दोनों को फ़ोन करके बुला लिया था। उनके शौहर और बच्चे भी साथ आए थे और सभी मायदा के निकाह पे बहुत खुश थे और अपनी इस खुशी का इजहार भी कर रहे थे। अलबत्ता शेख ज़मान सबके दरमियान मौजूद होते हुए भी चुप और गर्दन झुकाए बैठा था। शेख साहब, आप क्यों चुप हैं? आपकी बेटी रुखसत हो रही है, कुछ तो बोलिए। हीरा का शौहर वसीम अहमद उनके कंधे पे हाथ रखते हुए बड़ी अपनायत और लगावट से बोला, जिसमें शेख ज़मान ने उसे महज एक नज़र देखा और चेहरा दूसरी सिमत फेर लिया। आपकी तबीयत ख़राब है तो आपको डॉक्टर के पास ले चलते हैं। वो उन्हें बोलने पर उकसा रहा था। मेरी तबीयत ठीक है, तुम लोग जो कर रहे हो करते रहो। शेख ज़मान ने वसीम अहमद का हाथ अपने कंधे से झटक दिया। अरे शेख साहब, आप तो गुस्सा ही कर गए। हालांकि आप जानते हैं कि आप गुस्सा करेंगे तो आपकी बेटियों की ज़िंदगी पे असर पड़ेगा और एक नहीं दो बेटियों की ज़िंदगी ख़राब होगी। तलाक का टीका सजाकर घर आ गई तो क्या जवाब देंगे लोगों को? वसीम अहमद गुस्से से चिल्ला कर बोला था और शेख ज़मान एक बार फिर चुप हो गए थे। दुल्हन बनी मायदा अमीन को तो ये खबर ही नहीं थी कि वसीम अहमद उसके लिए एक फरिश्ता साबित हुआ है। उस रोज़ जब वो शेख ज़मान को थप्पड़ मार के भागी थी, वसीम अहमद भी वहीं खड़े सब ये तमाशा देख रहा था। शेख ज़मान ने मायदा के पीछे भागने की और उसे पकड़ने की कोशिश की थी, लेकिन उसे वसीम अहमद ने कमीज़ के कॉलर से पकड़ के दबोच लिया था। वो सारी सूरत हाल समझ चुका था और उसे ये भी अंदाज़ा था कि मायदा को ये थप्पड़ महंगा भी पड़ सकता है। इसलिए उसने शेख ज़मान की शैतानियत के सामने उसकी बेटी को ला खड़ा किया। सुतेली बेटी को बचाने के लिए उसकी सगी बेटी की धमकी दी कि अगर उसने दोबारा मायदा पे बुरी नज़र डाली या उसे तंग किया या हलीमा बीबी को कुछ कहा तो वो हीरा को तलाक देकर घर भेज सकता है। और जब बाप के करतूत सामने आएंगे तो फ़रा के ससुराल वाले भी उसे निकाल बाहर करेंगे। और यही वजह थी कि उस रोज़ से लेकर आज तक शेख ज़मान खामोशी की बुक्कल मारे फिर रहा था। कब अफगन का रिश्ता आया, कब रिश्ता तय हुआ और कब शादी का दिन सर पे आन पहुंचा, उसे उस चीज़ की कोई दिलचस्पी नहीं हुई थी और ना ही उसने किसी काम में मुदाखलत की थी। अल्लाह का एहसान था, सब कुछ बखैरियत अंजाम पा गया था, जिस पे हलीमा बीबी और मायदा भी अंदर ही अंदर हैरान और बेयकीन हो रही थी, मगर साथ साथ अल्लाह का शुक्र भी अदा कर रही थी जिसने उन्हें सुरखरू कर दिया और वो बाइज़्ज़त तरीके से अपने घर को रुखसत हो गई। वसीम अहमद की धमकी कुछ कम नहीं थी। शेख ज़मान अपनी हवस और नफ्स की आग में अपनी बेटियों की ज़िंदगी बर्बाद नहीं कर सकता था, इसलिए बेबस होकर हाथ मलता रह गया था। वो मुसलसल 3 घंटों से दुल्हन बनी एक ही अंदाज में बैठी उसका इंतज़ार कर रही थी, लेकिन वो उसके इंतज़ार से बेखबर और लापरवाह ना जाने कहाँ गुम था कि अपने बेडरूम में आने का भी होश नहीं था। और मायदा भी जैसे तहैया किए बैठी थी कि उसे उसके देखे बिना ना तो चेंज करेगी और ना ही सोएगी। सुबह के 4 बज चुके थे जब वो नशे में गर्क
बोझल कदम उठाता हुआ बेडरूम में दाखिल हुआ था और उसके बेरब्त कदमों पे उसकी दिल की धड़कनें भी बेरब्त हो गई थी। उसके थके थके असाब पे पंजे जमाती नींद एकदम से हवा हो गई थी। वो जो ज़रा सा तकिए का सहारा लिए बैठी थी उसे देखकर फौरन सीधी हो बैठी। अफकर अफरोज़ भी सीधा बेड की सिमत आया और अपना मोबाइल फ़ोन जेब से निकाल के बेड पे उछालते हुए खुद भी वहीं ढेर हो गया। मायदा बेड के वस्त में बैठी हुई थी और वो बेड पे उसके सामने आड़ा तिरछा लेटा हुआ था। उसने तो मायदा को एक नज़र देखने की भी जहमत नहीं की थी, बल्कि आंखें बंद किए जैसे वहीं सोने की कोशिश कर रहा था। आप यहाँ आकर सही से सो जाए, मैं उठ जाती हूँ, मायदा ने डरते डरते और धड़कते दिल से मुखातिब किया था। उठने की क्या ज़रूरत है, बैठी रहो, रात अभी ख़त्म नहीं हुई। अफगन अपने बालों में हाथ फंसाते हुए उठ बैठा। आप थके हुए लग रहे हैं, सो जाए। मायदा को उसके मुंह और कपड़ों से उठने वाली बू से अंदाज़ा हो चुका था कि वो ड्रिंक करके आया है। तुम तो नहीं थकी ना, अफगन ने अपने हाथ से उसके गाल को थपथपाते हुए कहा। मायदा का चेहरा सुर्ख पड़ गया था। अफगन, आप ये क्या, मत नाम लो, मेरा बर्दाश्त नहीं होगा मुझसे। वो भी इसी तरह नाम लेती थी। मेरा शादी की पहली रात भी उससे इसी तरह पुकारा था। अपनी मोहब्बतों के यकीन, झूठे यकीन दिलाए थे उससे। झूठी थी वो, तुम भी झूठी हो, और उसी की तरह धोखेबाज, बेवफा और मर्द की दौलत पे ईमान। हूँ, औरत को सिर्फ दौलत ही नजर आती है, चाहे वो अफगन अफरोज की हो या जमाल पीरजादा की। अब अफगन नफरत और हिकारत से बोल रहा था और मायदा का दिल वही बंद हो गया था। उसने अपनी उसका जिक्र किया था, आज की रात भी वो उसी का गम मना रहा था। उसके सामने बैठी सजी सवरी दुल्हन बनी मायदा नजर ही नहीं आ रही थी। मायदा का दिल जैसे किसी ने मुट्ठी में लेकर मसल दिया था। बेशक उसकी शादी काफ़ी अजीब हालात में हुई थी, लेकिन उस स्टेज पे आकर तो उसके दिल के अरमां भी वही हो गए थे जो बाकी आम लड़कियों के होते हैं। और उसकी आम से पहले वो इन्हीं अरमानों और ख्वाबों की महफिल से जाए बैठी थी। लेकिन अब आपकी तबीयत उस वक्त ठीक नहीं है, आप आराम करें, मैं चेंज करके आती हूँ। मायदा अपना दुपट्टा और लहंगा संभालती हुई बेड से उतरने लगी। कुछ नहीं हुआ मेरी तबीयत को, मेरी तबीयत रोज़ ऐसी ही होती है। अफगन ने उसकी कलाई पकड़कर उसे रोक लिया। मतलब आप रोज़ ड्रिंक करते हैं, मायदा ने परेशानी से बेसाख्ता कह दिया। रोज़ नहीं, बस जब उसे देखता हूँ। वो इस्तेहज़ाइया हंसा था। तो आज कहाँ देख लिया उसे, हैरत थी। मायदा सवाल पे सवाल करी थी। तुम्हारे इस रूप में, इस कमरे में, इस बेड पे, हर जगह वही तो नज़र आ रही है, धोखेबाज, झूठी और मक्कार औरत। दिल चाह रहा है इस बेड और कमरे समेत तुम्हें भी आग लगा दूँ। सर तापा वही हो तुम। अफगन अफरोज से बालों से दबोच लिया था और मायदा अपने लबों से उभरने वाली हल्की सी आवाज़ भी दबा गई। अगर आपके सीने में जलने वाली आग इसी तरह बुझती है तो बुझा लें, मारे मुझे, ठंडा करें अपने आप को। मायदा ने उसे खुली छूट दी और अफगन अफरोज ने उस छूट का भरपूर फ़ायदा उठाया। उसे अपनी दरिंदगी और वहशत का निशाना बनाकर वो ज़्यादा तो नहीं, लेकिन चंद लम्हों के लिए पुरसुकून हो गया था। अस्सलाम वालेकुम दादी भी। मायदा फजर की नमाज़ पढ़ने के बाद सीधी उनके कमरे में आई थी। वालेकुम सलाम, जीती रहो, सुहागन रहो। इतनी जल्दी क्यों उठ गई? वो उसके सर पे हाथ फेंककर माथे पे बोसा देते हुए बोली थी। नमाज के लिए उठी हूँ और मुझे पता था कि आपकी नमाज अक्सर कज़ा हो जाती है, इसलिए सोचा आपको भी वज़ू करवा दूँ। मायदा का लहजा पुरसुकून था। बेशक अफगन अफरोज़ ने रात भर उसे अजियत देने में कोई कसर नहीं छोड़ी थी, लेकिन वो फिर भी आज ज़िंदगी की नई सुबह का आगाज़ करते हुए वो मुतमईन थी। वो आज़ादी की सांस ले रही थी, वो इज़्ज़त से सर उठा के चल रही थी। आज उस पर किसी ने हक जताया था तो वो कोई गैर और ना महरम नहीं था, उसका अपना शौहर था। ऐशा, ऐशा, मेरा नाश्ता। अफगान ऑफिस जाने के लिए तैयार होकर नीचे आया था और ऐशा को आवाज़ें दे रहा था, मगर हमेशा की तरह वो सुन ही नहीं रही थी। इसीलिए उसे खुद किचन में झांकना पड़ा, लेकिन वहाँ मौजूद हस्ती को देखकर उसके अल्फाज जामिद हो गए। आप बैठे, मैं नाश्ता लेकर आ रही हूँ। वो पराठे बनाने के बाद स्लाइस सेंक रही थी। टोस्टर बंद करके अफगन की सिमत पलटी थी। ऐशा कहाँ है? अफगन ने बात बदल दी। दादी भी को लेने गई है, वो भी हमारे साथ ही नाश्ता करेंगी। मादा ट्रे उठाकर बाहर जाने के लिए आगे बढ़ी, लेकिन दरवाजे में ऐस्तदा अफगन को देखकर ठहरना पड़ा। रास्ता दे प्लीज़, मायदा ने उसे मुखातिब किया तो वो यकदम चौंक कर सामने से हट गया। इतने में आयशा भी दादी बी की व्हील चेयर धकेलती हुई डाइनिंग रूम में ले आई थी। गुड मॉर्निंग, अफगन ने आहिस्तगी से कहा। खुश रहो बेटा, दादी बी जवाबन खुश दिली से बोली थी। इतना तैयार श्यार होकर कहाँ जा रहे हो? दादी बी ने उसे नक्सक से तैयार देकर फ़ौरन पूछा था। ऑफिस, उसका मुख्तसर सा जवाब मौसूल हुआ। ऑफिस? क्या आज भी ऑफिस ज़रूरी है? वो हैरान हुई। क्यों, आज क्या है? अफगन अफरोज़ ने यूँ हैरानी ज़ाहिर की कि दादी भी चाहते हुए भी कुछ ना कह सकी थी। ये चाय ले ले दादी भी। मायदा ने उन लोगों की खामोशी ख़त्म करने के लिए दादी बी को मुखातिब किया था। उन्होंने इस महज हूँ पर इक्तफा किया और थोड़ी देर बाद अफगन नाश्ता ख़त्म करते ही उठकर चला गया था। दादी बी ने उसे गाड़ी तक पीछे भेजा था, लेकिन वो गाड़ी निकाल कर ले गया था और मायदा सुस्त कदमों से वापस पलट आई थी। मायदा
جی دادی جی، ادھر آؤ، میری بات سنو۔ انہوں نے اسے اپنے قریب بلایا تھا۔ رات کو افغن نے تمہیں کچھ کہا تو نہیں؟ وہ اسے کھوج رہی تھی۔ کہا ہے، کہتے ہیں مجھے افغن مت کہا کرو، کیونکہ وہ بھی افغن ہی کہتی تھی، مائدہ نے استہزائی انداز میں مسکرا کے کہا۔ وہ بھی؟ دادی بھی الجھی۔ جی ہاں، آپ بھی تو اسے اچھی طرح جانتی ہیں، مائدہ نے ان کے چہرے کی سمت دیکھتے ہوئے کہا، اور پھر نظر جھکا کر اپنے ہاتھوں کے ناخنوں سے کھیلنے لگی۔ ہاں جانتی ہوں، اچھی طرح جانتی ہوں، اور جتنا میں اسے جانتی ہوں یہ بیوقوف نہیں جانتا۔ اگر جان لیتا تو اپنی زندگی کو اس طرح روک لگا کے نہ پھر رہا ہوتا۔ وہ منحوس کم بخت تو خود تو چلی گئی، لیکن اپنے پیچھے اس کے لیے روک چھوڑ گئی۔ دادی بھی کا خون کھول رہا تھا۔ 4 سال ہو گئے تھے، لیکن افروز ان 4 سالوں میں ذرا بھی آگے نہیں بڑھا تھا۔ وہیں پہ کھڑا تھا، آج تک اس کا غم منا رہا تھا جہاں وہ اسے چھوڑ کے گئی تھی۔ کیا اس روگ کا کوئی علاج نہیں ہے؟ دادی بھی مائدہ نے دھیمے لہجے میں پوچھا۔ ہے نا علاج، اس دنیا میں کوئی ایسی چیز نہیں جس کا حل نہ ہو، جس کا علاج نہ ہو۔ وہ ذرا سا مسکرائی۔ کیا تم اس مرض کا علاج ہو؟ تم ہو، صرف تمہیں حوصلے صبر و برداشت سے کام لیتے ہوئے اسے اس عورت کے شہر سے نکالنا ہے، اسے اپنی طرف مائل کرنا ہے، ایک ایسی بیوی بن کے رہنا ہے جیسی وہ چاہتا تھا، لیکن وہ بن نہیں سکی۔ اس لیے اب تمہیں اس کی خواہش پوری کرنی ہے، اور مجھے پتا ہے کہ تم میں اچھی بیویوں والے سارے گن موجود ہیں۔ دادی بھی اسے تسلی دے رہی تھی، لیکن دادی بھی وہ کہہ رہے تھے کہ وہ بہت زیادہ خوبصورت تھی، میں تو اس کے مقابلے میں کچھ بھی نہیں ہوں۔ ارے پاگل، خوبصورت تو لیلا بھی نہیں تھی، پھر بھی قیس مجروح ہو کے رہ گیا۔ تمہیں کس سے کہا کہ تم خوبصورت نہیں ہو؟ جتنی پیاری اور پرکشش تم ہو، اتنی تو وہ بھی نہیں لگتی تھی۔ انہوں نے اس کا ہاتھ اپنے ہاتھ سے تھپکتے ہوئے کہا، اور اس کی ہمت بندھائی تھی، اور پھر 2 اس کے صبر و برداشت میں ہی گزر گیا۔ افروز نے صفاقی اور سرد بہری کی حد کر ڈالی تھی۔ وہ ہر وہ کام کرتا تھا جس سے مائدہ کو اذیت ہوتی، لیکن وہ پھر بھی برداشت کر جاتی تھی، سب سہ جاتی تھی، لیکن آج افروز کا بدلا ہوا رویہ اسے حیران کر رہا تھا۔ جب میرج ہال کے سامنے اس نے گاڑی کو بریک لگائے تو مائدہ نے ٹھٹک کر افغان کی سمت دیکھا، مگر وہ اس کی طرف دیکھے بغیر ہی گاڑی سے اتر گیا تھا۔ مجبوراً سر جھٹک کر مائدہ کو بھی اترنا پڑا۔ وہ پچھلی سیٹ سے گفٹ اٹھا کے گاڑی لاک کرتا ہوا ایک طرف آ کھڑا ہوا تھا، اور مائدہ اپنے چکراتے دماغ کو سنبھالتی بمشکل اس کے قریب آئی تھی۔ افغان، اس نے آگے بڑھتے افغان کو بے ساختہ پکارا تھا، اور اس کے قدم تھم گئے تھے۔ مجھے چکر آ رہے ہیں۔ اس نے ہاتھ میں پکڑے ٹیشو سے اپنی پیشانی پہ آیا پسینہ پہنچا۔ اچانک گاڑی سے اترتے ہی اس کی طبیعت خراب ہو گئی تھی۔ اندر چلو، میں ویٹر سے پانی منگواتا ہوں۔ افغان پارکنگ میں نصب روشنیوں میں اس کے چہرے کی حالت نوٹ کر چکا تھا، اس لیے کچھ سخت کہنے سے پرہیز کیا تھا۔ لیکن افغان، میرا پورا جسم کانپ رہا ہے۔ مائدہ کی تو جیسے ٹانگوں میں جان ہی نہیں رہی تھی، اور اوپر سے اس نے ہیل پہن رکھی تھی جس کی وجہ سے چلنا بھی دشوار ہو رہا تھا۔ افغان نے بے اختیار آگے بڑھ کر اسے اپنے بازو میں تھام لیا تھا۔ مائدہ، تم ٹھیک تو ہو؟ کیا ہوا ہے تمہیں؟ افغان پریشان ہونے لگا۔ مجھے پانی پلا دیں پلیز۔ مائدہ پوری کی پوری اس کے سہارے پہ کھڑی تھی، یوں جیسے بے جان ہو گئی تھی۔ چلو اندر۔ افغان اسے سہارا دیا اندر کی طرف بڑھا۔ حسام انہیں دور سے ہی دیکھ کر لپک کے پاس آیا۔ افغان، خیریت؟ بھابھی کو کیا ہوا ہے؟ وہ پریشانی سے پوچھنے لگا۔ کچھ نہیں، بس راستے میں ہی طبیعت خراب ہو گئی ہے۔ افغان نے ہاتھ میں پکڑا گفٹ حسام کے حوالے کرتے ہوئے کہا۔ تم انہیں اندر لے آؤ، میں ڈاکٹر کو بلاتا ہوں۔ اور پھر افغان اور حسام اسے میرج ہال کے میک اپ روم میں لے آئے۔ حسام کی امی بھی وہیں آ گئی تھی۔ ڈاکٹر اس میرج ہال میں ہی دستیاب ہو گیا تھا۔ یہ شادی شدہ ہیں؟ ڈاکٹر نے حسام کی امی کو دیکھا۔ جی، یہ اس کے ہسبینڈ ہیں۔ انہوں نے سیاہ 3 پیس سوٹ میں ملبوس افروز کی سمت اشارہ کیا۔ تو پھر مبارک ہو آپ کو، آپ پاپا بننے والے ہیں۔ ڈاکٹر صاحب مائدہ کی نبض اور بلڈ پریشر چیک کرنے کے بعد کھڑے ہو گئے تھے، اور افغان کو مبارکباد سے نوازا تھا۔ لیکن افغان تو جیسے گمسم سا ہو گیا تھا، جبکہ حسام نے خوشی سے بھرپور نعرہ لگایا تھا، اور مبارکہ یار مبارکہ، میں چاچا بننے والا ہوں، آج تو ڈبل خوشیاں منائی جائیں گی۔ حسام افغان کے گلے لگ گیا تھا۔ اس کی امی مائدہ کو مبارکباد دے رہی تھی۔ ڈاکٹر صاحب کے دیے ہوئے انجیکشن اور پانی پینے کے بعد مائدہ کی طبیعت کچھ سنبھل گئی تھی۔ اس کا بی پی لو ہو گیا تھا، اس کی وجہ سے اس کا جسم اور ٹانگیں کانپ رہی تھی، لیکن اب طبیعت کافی بہتر ہو چکی تھی۔ حسام، تم باہر آؤ، مہمان آ رہے ہیں، اور تمہارے ڈیڈی بھی تمہارا پوچھ رہے ہیں۔ حسام کی امی نے اسے اشارہ کرتے ہوئے باہر نکل گئی، اور حسام اس کا کندھا تھپک کر اس کے پیچھے ہی نکل گیا۔ مائدہ کی نظریں جھکی ہوئی تھی، اور افغان کی نظریں اس پہ جمی ہوئی تھی۔ اتنی بڑی خوشخبری سننے کے بعد بھی عجیب سی صورتحال تھی۔ وہ دونوں ہی خاموش سے ہو گئے تھے۔ اٹھو، ہم بھی نیچے چلیں۔ افغان نے گہری سانس کھینچتے ہوئے سر جھٹکا اور قدم باہر کی سمت بڑھا دیے۔ افغان
मायदा ने एक बार फिर उसे पुकारा। उसके कदम ठहर गए। आप खुश नहीं हैं ना? मायदा के सवाल पे अफगन ने गर्दन मोड़ के उसे देखा। वो अभी तक नजरें झुकाए बैठी थी। मुझे अभी खुशी और नाखुशी का कोई एहसास नहीं हुआ, जब होगा तो मैं बता दूंगा। उससे दो टक कहते हुए बात ही खत्म कर डाली थी और मायदा एक बार फिर बर्दाश्त करती हुई उठ खड़ी हुई थी। उसे सीढ़ियां उतरकर नीचे आने में अफगन के सहारे की जरूरत थी और वो उसका हाथ पकड़कर नीचे उतर रहा था। दोनों ने ब्लैक सूट पहन रखे थे। हसाम के इशारे पे कई कैमरे अलर्ट हो गए थे और कई फ्लैश एक साथ चमके थे। उनका यह खूबसूरत और महबूबाना सा अंदाज कैमरों की आंखों में हमेशा हमेशा के लिए महफूज हो गया था। कैमरों के फ्लैश के दौरान ही आलिया पीरजादा ने भी एकदम गर्दन मोड़कर सीढ़ियों की सिम देखा था और अफगन अफरोज के हमरा सीढ़ियां उतरती लड़की को देखती ही रह गई थी। उन दोनों की जोड़ी भला की खूबसूरत लग रही थी। वो जो कोई भी थी, अफगन अफरोज के साथ खूब जच रही थी। बहुत से लोगों ने बेसाख्ता सराहा था इन्हें। अरे आलिया, अफगन अफरोज की वाइफ को देखा तुमने यार? कितनी चार्मिंग है वो, दोनों की जोड़ी कमाल की है यार। आलिया के साथ खड़ी शहरीना ने बरमला तारीफ की थी और एक पल के लिए तो आलिया के दिल में भी हसद की लहर दौड़ गई थी। मुझसे ज़्यादा खूबसूरत है क्या? आलिया ने इतराकर कहा। तुमसे ज़्यादा खूबसूरत है या नहीं, लेकिन इस वक्त महफिल की जान लग रही है। देखो, कई लोगों की नज़रें उस पर टिकी हुई हैं। शहरीना कोई भी लगी लिपटी बगैर मायदा को सराहा था। उससे शादी कब की? आलिया कहे बगैर नहीं रह सकी और पास से गुजरते हसाम ने उसकी बात सुन ली थी, इसलिए ठहर गया था। अरे मिसेस पीरज़ादा, आपको अफगन की शादी का नहीं पता? उसकी शादी को तो 3 माह होने को आए हैं और अब तो वो पापा भी बनने वाला है। बहुत लकी साबित हुई है मायदा भाभी, अफगन की ज़िंदगी में खुशियाँ लेकर आई हैं। बहुत खुश हैं दोनों। हसाम ने लगे हाथों सब कुछ बता दिया ताकि उसे जला सके कि उसके बगैर भी अफगन अफरोज खुशबाश जिंदगी गुजार रहा है। कल तो मिस्टर अफगन की कोई खुशी नजर नहीं आ रही थी। आलिया ने तीखे अंदाज से कहा। हाँ, आप बिल्कुल ठीक कह रही हैं। दरअसल कल मायदा भाभी की तबीयत ठीक नहीं थी, इसलिए वो परेशान था और इसीलिए जल्दी चला गया था। वो भी इसी वजह से कल शादी के फंक्शन में नहीं आ सकी थी। हसाम इत्मीनान से सुकून से झूठ पे झूठ बोले जा रहा था। ओह, तो ये बात थी? आलिया ने होंठ सुकेड़ते हुए कहा। तो आप क्या समझी थी? हसाम उसे जिज कर रहा था। उसका दिल चाह रहा था आलिया को उठाकर कहीं जंगल में फेंक आए। उसने उसके दोस्त की जिंदगी बर्बाद करके रख दी थी। कुछ नहीं, उसने नखवत से सर झटक दिया था। ओके एक्सक्यूज़ मी। हसाम वहाँ से हट गया और फिर उसने अपनी और आलिया की बातों की रिकॉर्डिंग जो उसने अपने मोबाइल फ़ोन से की थी वो जाकर अफगन अफरोज़ को सुना दी। अफगन के दिल को न जाने क्यों सुकून पहुंचा था और चेहरे पे खुशी का एहसास भर गया था। आलिया को उसकी बीवी से हसद महसूस हुआ था और यही तो वो करना चाहता था। अब बोलो। हसाम उसे फतहमंदी से देख रहा था। ग्रेट यार, तुम बहुत चालाक और समझदार हो। अफगन ने उसे थपकी दी। इसीलिए तो मैं मशवरा दे रहा हूँ कि मायदा भाभी के साथ रहो, उनका ख्याल रखो, उसी में तुम्हारी इज्जत और भलाई है। हसाम उसे मशवरा देकर खुद स्टेज की सिमत आ गया जहाँ उसकी अपनी दुल्हन विराजमान थी। हाय। आलिया और शहरीना मायदा के करीब आकर हाथ बढ़ाते हुए बोली। अस्सलाम वालेकुम। मायदा ने ठटक कर उन दोनों को देखा। दोनों ने साड़ियाँ पहन रखी थी। कमर और बाजू बराहना थे। रेशमी सिल्क साड़ियों के ढलकते हुए पल्लू उन्हें प्लेट में सजी हुई दावत का सा रूप दे रहे थे। वो इस महफिल में मौजूद तमाम मर्दों के लिए राहत बनी हुई थी। आप कौन? मायदा ने हैरानी के बायस पूछ ही लिया था क्योंकि इस फंक्शन में मौजूद तमाम लोग उसके लिए अजनबी थे सिवाय हसाम की फैमिली के। क्या अफगन ने कभी मेरा जिक्र आपसे नहीं किया? आलिया के अंदाज पे मायदा बुरी तरह चौंक गई थी और वो लम्हे के 1000वें हिस्से में पहचान गई कि वो आलिया है। लेकिन मायदा बेवकूफ़ नहीं थी जो इस खबीस औरत को खुशी का मौका फराहम करती या फिर उसे शह देती। इसलिए उसने लाइल्मी का इजहार किया था। आई एम सॉरी, मैं यहाँ पहली बार आई हूँ, मुझे नहीं पता आप कौन हैं। आप अपना तारुफ खुद करवा दें। मैं अफगन अफरोज की एक्स वाइफ हूँ, आलिया पीरजादा। उससे जैसे फखरिया अंदाज में तारुफ करवाया। ओह अच्छा, तो आप हैं आलिया? मायदा ने ज़रा सा मुस्कुरा के उससे हाथ मिलाया था। जी यही है आलिया, अफगन अफरोज जैसे हीरे की कीमत ना पहचानने वाली। शहरीना तंजिया बोली थी और आलिया ने उसे घूर कर देखा था। एक्सक्यूज़ मी, यहाँ क्या हो रहा है? अफगन अफरोज आलिया को मायदा की टेबल के करीब खड़े देखकर फ़ौरन पास चलाया। आपकी वाइफ के साथ दुआ सलाम और तारुफ हो रहा है, शहरीना ने जवाब दिया। इसकी कोई ख़ास ज़रूरत नहीं है, हम दोनों एक दूसरे को जानते हैं, काफ़ी है। अफगन अफरोज इन 4 सालों में पहली मरतबा आलिया के सामने रूबरू आ खड़ा हुआ था, वरना वो जहाँ भी उसे देखता था महफिल छोड़ जाता था। हाँ, ये तो आप ठीक ही कह रहे हैं, शहरीना ने सर हिलाया। आओ मायदा, हसाम स्टेज पे बुला रहा है तस्वीरें बनवाने के लिए। अफगन ने उसके गिर्द बाजू फैलाते हुए कहा। उन दोनों को नज़रअंदाज करते हुए स्टेज की सिमत बढ़ गया। आलिया के साथ साथ मायदा भी देखती ही रह गई। उसने अफगन के ऐसे रूप कहाँ देखे थे भला? उससे तो आज तक मायदा पे सितम ही ढाए थे। ऐसी करम नवाजियाँ और अनायतों से तो वो अनजान ही थी, इसलिए अपने साथ चलते अफगन को हैरानी और हसरत से देख रही थी। वो उसे एहतियात से सोफे में बिठाकर खुद भी उसके साथ ही बैठ गया था। आलिया दूर खड़ी देख रही थी।
آج تو آپ بہت خوش ہوں گے۔ رات گئے جب مائدہ لباس چینج کر کے بستر پر آئی تو افغان تکیے سے ٹیک لگائے بیٹھا ابھی تک جاگ رہا تھا، اور مائدہ جو دل میں تھا کہے بغیر نہیں رہ سکی۔ کس لحاظ سے کہہ رہی ہو؟ افغان نے اس کی طرف کروٹ بدلتے ہوئے کہا اور نظریں اس کے چہرے پہ جما دی۔ مائدہ بھی اس کی سمت دیکھ رہی تھی، جس وجہ سے آپ مجھے فنکشن میں لے کر گئے تھے، مائدہ نے اس کی آنکھوں میں دیکھتے ہوئے برملا کہا، اور افغان اس کی بات سن کر بے ساختہ مسکرا دیا تھا۔ اس کا مطلب ہے کہ بہت ذہین اور سمجھدار ہو تم۔ اگر آپ نے کسی کو جلا کر خوش ہونا تھا تو بہت پہلے ہو جاتے۔ مائدہ کی بات پہ افغان نے لب بھینچ لیے تھے۔ کیا بات ہے، آپ چپ کیوں ہو گئے؟ کچھ نہیں، سو جاؤ، وہ کہہ کر کروٹ بدل گیا اور مائدہ اس کی چوڑی پشت کو گھورنے لگی، لیکن دل ہی دل میں قدرے خوش ہو رہی تھی کہ آج اس نے ڈرنک نہیں کی تھی۔ حالانکہ وہ جب بھی عالیہ کو کہیں دیکھتا تھا اس روز ڈرنک کر کر کے اپنا برا حال کر لیتا تھا، لیکن آج اگر افغان خوش ہوا تھا تو مائدہ بھی خوش ہو رہی تھی۔ اسے امید ہو چلی تھی کہ وہ بدل جائے گا، وہ بہتری کی طرف لوٹ آئے گا، اور یہی احساس اس کی سکون بھری نیند کا باعث بن گیا تھا۔ ابھی وہ آفس میں آ کر بیٹھا ہی تھا کہ اچانک حسام کی کال آ گئی۔ آج کا اخبار پڑھا تم نے؟ نہیں، ابھی تو آیا ہوں۔ اوکے، تم اخبار پڑھو، میں تمہیں پھر فون کرتا ہوں، حسام نے کہہ کر فون بند کر دیا تھا، اور افغان الجھ کے رہ گیا۔ پھر اپنی سیکرٹری کو اخبار بھیجنے کا کہا۔ چند سیکنڈ بعد اخبار اس کے سامنے تھا۔ عالیہ کی طلاق کا پڑھ کے وہ ہکا بکا رہ گیا تھا۔ جمال پیرزادہ نے اسے طلاق دے دی تھی کیونکہ جمال پیرزادہ کے دل پر کوئی اور لڑکی چڑھ گئی تھی۔ عالیہ نے احتجاج کیا اور جمال پیرزادہ نے اسے طلاق دے کر فارغ کر دیا۔ افغان اخبار ٹیبل پر رکھ کے چپ چاپ بیٹھ گیا تھا۔ اس کے دل و دماغ میں جھکڑ سے چل رہے تھے۔ اسے حیرت ہو رہی تھی کہ ایک غریب سے گھر میں رہنے والی عالیہ دولت کی لالچ میں کہاں جا پہنچی تھی۔ پہلے اس نے افغان افروز سے محبت کی پینگیں بڑھائیں، اسے شادی سے پہلے ترقی کی طرف راغب کیا، اور وہ تو تھا ہی اس کا دیوانہ۔ اس کی خاطر دولت کمانے کے لیے اپنی دادی بھی کو چھوڑ کے امریکہ چلا گیا۔ واپس آیا تو کافی حد تک کامیاب ہو چکا تھا، اور عالیہ سے شادی کرنے کے بعد تو وہ جیسے خود کو دنیا کو خوش قسمت ترین انسان سمجھنے لگا تھا۔ لیکن پھر عالیہ کو اس سے بھی زیادہ کامیاب آدمی مل گیا تھا۔ بیوروکریٹ جمال پیرزادہ اس کی خوبصورتی پہ فدا تھا، اور عالیہ اس کی بے تحاشا دولت پہ۔ اسی لیے عالیہ نے اسے چھوڑ کے جمال پیرزادہ کو ترجیح دی تھی۔ افغان نے اس عورت کی بے وفائی اور چال بازی کو اپنی ذات پہ طاری کر لیا تھا۔ اس نے 4 سالوں میں اتنا کمایا تھا کہ اب وہ جمال پیرزادہ سے کہیں آگے تھا۔ عالیہ بھی یہ بات جانتی تھی، لیکن اب واپس پلٹنے کا کوئی راستہ نہیں تھا، کیونکہ اب وہ اس سے نفرت کرتا تھا، بلکہ اس سے ہی نہیں تمام عورتوں سے نفرت کرتا تھا، اور اسی نفرت نے اسے آج تک مائدہ کے قریب نہیں ہونے دیا تھا۔ ایک عورت کا بویا ہوا بیج دوسری عورت کاٹ رہی تھی۔ وہ یکدم کرسی دھکیل کے اٹھا اور اپنا موبائل، چابیاں وغیرہ اٹھا کر تیزی سے باہر نکل گیا۔ اس کا رخ اپنے گھر کی جانب تھا۔ وہ بہت رش ڈرائیونگ کرتا ہوا گھر پہنچا تھا۔ دادی بی کی طبیعت ٹھیک نہیں تھی۔ مائدہ انہیں ناشتہ کروا کے کچھ دیر سونے کا کہہ کر خود عائشہ کے ساتھ مل کر صفائی کرنے لگی تھی۔ حالانکہ ایسے کام کرتے ہوئے اسے کافی چکر اور اکائیاں آتی تھی، لیکن پھر بھی وہ کام میں لگی رہتی تھی۔ اس وقت بھی اسے بہت زور کی کہہ آئی تھی۔ وہ اپنے بیڈ روم کی طرف بھاگی تھی۔ عائشہ اسے دیکھ کر مسکرا دی۔ اسے بھی پتا تھا کہ گھر میں ایک رونق آنے والی ہے۔ دادی بی کے ساتھ ساتھ عائشہ بھی بہت خوش تھی، لیکن وہ خوش نہیں تھا جس کی وجہ سے یہ رونق آ رہی تھی۔ مائدہ کہاں ہے؟ اس نے گھر میں داخل ہوتے ہی استفسار کیا۔ وہ تو اوپر اپنے کمرے میں ہے صاحب جی، عائشہ نے چونک کر جواب دیا۔ ہوں۔ وہ سر ہلا کر لمبے لمبے ڈگ بھرتا سیڑھیاں چڑھ کے اوپر بیڈ روم میں چلا گیا تھا۔ باتھ روم کا دروازہ کھلا ہوتا اور اندر سے اس کے اکائیاں کرنے کی آواز آ رہی تھی۔ وہ کمرے میں ٹہلتے ہوئے اس کا انتظار کرنے لگا۔ اس کے انداز میں اضطراب تھا۔ وہ دائیں بائیں ٹہلتے ہوئے کافی مضطرب اور مشتعل لگ رہا تھا۔ مائدہ تھکی تھکی نڈھال سی باتھ روم سے باہر نکلی تو افغان کو دیکھ کر ٹھٹک گئی تھی۔ آپ کب آئے؟ وہ تولیے سے چہرہ پوچھ کر وہی بیڈ پر بیٹھ گئی تھی۔ نقاہت کی وجہ سے اس کا پورا جسم لرز رہا تھا۔ وہ بغیر دوپٹے کے بیٹھی ہوئی تھی۔ وہ ایسی نڈھال ہو رہی تھی کہ دوپٹے کا بھی ہوش نہیں تھا۔ میں تم سے کچھ کہنے آیا ہوں۔ افغان کا لب و لہجہ پہلے کی طرح سرد اور اجنبی ہو رہا تھا۔ مجھ سے؟ مائدہ نے چونک کر دیکھا تھا۔ دیکھو، اگر تم اس گھر میں رہنا چاہتی ہو تو تمہیں میری بات ماننی ہوگی، ورنہ تمہاری اس گھر میں کوئی گنجائش نہیں ہوگی۔ افغان نے بات شروع کرنے سے پہلے ہی صورتحال سنگین کر ڈالی تھی۔ یہ کیا کہہ رہے ہیں آپ؟ مائدہ اس کی بات پہ پریشان ہو اٹھی۔ میرے ساتھ ہسپتال چلو، وہ اس کی بات نظر انداز کرتے ہوئے بولا تھا۔ کیوں؟ میں بچہ نہیں چاہتا۔ افغان کی بات پہ جیسے گھر کی چھت مائدہ کے سر پہ آن گری تھی۔ وہ ساکت و سامت سی دم بخود رہ گئی تھی۔ افغان، آپ ایسا کیوں کر رہے ہیں؟ وہ کہتے ہوئے رو پڑی تھی، کیونکہ تم سب عورتیں ایک جیسی ہوتی ہو،
उससे भी मुझसे दौलत के लिए शादी की, तुमने भी मेरी दौलत और मेरा घर दे के शादी की, इसे भी कोई और मिल गया, तुम्हें भी कोई और मिल जाएगा। शट अप अफगन, जस्ट शट अप। किसने कहा आपसे कि सारी औरतें एक जैसी होती हैं? अगर सारी औरतें एक जैसी होती तो सारे मर्द भी एक जैसे होते। जलील, कमीने, घटिया, हवसज़दा और नफ्स परस्त। बकवास बंद करो अपनी। अफगन ने उसे एक जनाटेदार थप्पड़ दे मारा था। ये बकवास आपको सुननी पड़ेगी। मैंने आपसे शादी आपकी दौलत और घर देकर नहीं की थी, बल्कि एक मजबूत छत देकर की थी। ऐसी छत जो मुझे छुपा सकती हो, जो मुझे पनाह दे सकती, क्योंकि मैं एक मर्द की सताई हुई थी, और मर्द भी वो जो मेरा सौतेला बाप होने का एजाज रखता था। मुझे क्या पता था कि मैं एक मर्द से छुपकर दूसरे के पास पनाह ले रही हूँ तो वो भी कुछ कम अजियत नहीं देगा मुझे। वो भी मुझे औरत होने की सजा देगा, ताने देगा, घर से निकालेगा, मेरे सर से छत छीन लेगा। मुझे पता होता तो मैं किसी मर्द के पास पनाह लेने की बजाय खुदकुशी कर लेती। मायदा कहते हुए ज़ारो कतार रो रही थी और अबकर शशदर सा उसे देख रहा था। सौतेला बाप। उसके जहन में बस एक ही नाम गर्दिश कर रहा था। हाँ, मेरा सौतेला बाप। आप जैसा एक और मर्द मुझ पे बुरी नज़र रखने वाला घर में ही मेरे लिए ताक लगाए बैठा रहता था। उसी से बचने के लिए मैंने नौकरी की। इसलिए मैंने आपसे कहा था कि मेरे लिए काम ज़रूरी है, तनख्वाह नहीं। आप मुझे बेशक तनख्वाह ना दें, मैं फिर भी काम कर लूँगी, क्योंकि मैं उस खबीस आदमी की नज़रों से ओझल रहना चाहती थी। इसलिए मेरा घर वापस जाने को दिल नहीं चाहता था। मैं दानिस्ता लेट होने की कोशिशें करती थी ताकि मेरा उससे सामना ना हो, और इसीलिए मैंने सोचा कि मेरी शादी हो जाए। मेरा ख्याल था कि सारे मर्द एक जैसे नहीं होते। एक मर्द के किए का इल्ज़ाम मैं किसी दूसरे मर्द को क्यों दूँ? दूसरा अच्छा भी तो हो सकता है, और उसी अच्छे के भरोसे पे मैंने आप पे एतबार कर लिया। मैंने तो आज तक आपसे ये नहीं कहा कि सारे मर्द एक जैसे होते हैं। एक से भागकर दूसरे के पास पनाह ली तो वो भी मुझ पे सितम ही कर रहा है। मैं तो सब्र और शुक्र से आपके सारे सितम सह रही हूँ। तो फिर आप क्यों इल्ज़ाम देते हैं कि सारी औरतें एक जैसी होती है? और रहा मेरा और आलिया का फ़र्क, तो ये फ़र्क आपसे बेहतर कोई नहीं जान सकता। उसे दर दर फिरने की आदत होगी, लेकिन मुझे एक ही घर और एक ही छत तले रहने की लगन है। आपके सिवा किसी और का मुझे देखना भी गवारा नहीं। और हाँ, इस बच्चे की आपकी नज़र में कोई अहमियत ना सकी सही, लेकिन मेरे लिए ये बहुत अहम है। एक यही तो मेरा अपना होगा। आप मुझे घर से निकालेंगे तो निकल जाऊंगी, क्योंकि मेरा मेरा और कोई नहीं है इसके सिवा। ना मेरी माँ मेरी है और ना आप मेरे हैं। आप तो सिर्फ आलिया के रोगी हैं। ये सिर्फ ये मेरा है, और इसकी खातिर छोड़ दूंगी आपका घर भी और आपको भी। वो रोती बिलखती कमरे से बाहर निकल गई थी, और अफगन अफरोज दम बखुद सा खड़ा था। दरवाजे पे खासी ज़ोरदार किस्म की दस्तक हुई थी, और दादी भी जान गई थी कि दरवाजे पे कौन है, इसलिए उन्होंने कोई जवाब नहीं दिया और खामोशी से तस्बीह पढ़ती रही। वो भी जानता था कि अंदर से कोई जवाब मौसूल नहीं होगा, इसलिए दरवाज़ा धकेल के खुद ही अंदर आ गया था। अस्सलाम वालेकुम दादी भी। वालेकुम सलाम। उन्होंने जैसे ना चाहते हुए जवाब दिया था। क्या मैं यहाँ बैठ सकता हूँ? वो उनके बेड के करीब रखी कुर्सी की समत इशारा करते हुए पूछ रहा था। नहीं, तुम्हारे इस कमरे में कोई गुंजाइश नहीं, चले जाओ यहाँ से। उन्होंने गुस्से से कहा। दादी भी प्लीज़ पहले मेरी बात तो पूरी सुन लें। अफगन ने लजाजत से कहा। मुझे कुछ नहीं सुनना, मैं इतने सालों से सुनती ही आ रही हूँ। दादी भी आई एम रियली सॉरी, प्लीज़ दादी भी, मैं शर्मिंदा हूँ अपनी सोच पे। अफगन उनके बेड पे उनके करीब ही सर झुकाए बैठ गया। तुमने कभी अच्छा सोचा होता तो तुम्हें यूं शर्मिंदा ना होना पड़ता। तुमने ये सोच भी कैसे लिया कि मायदा भी आलिया जैसी है? तुम शायद ये भूल गए थे कि वो तुम्हारी पसंद थी और मायदा मेरी पसंद। वो आलिया जैसी होती तो अपनी इज्जत बचाने के लिए यूं पनाह ना ढूंढ रही होती। दादी भी को अफगन पे गुस्सा आ रहा था। वो खूब दिल की भड़ास निकाल रही थी। जी, मैं ये फ़र्क अच्छी तरह जान गया हूँ, इसलिए मायदा को लेने आया हूँ। उसने बिलाखिर इस हकीकत को तस्लीम कर ही लिया था। तुम अब जो भी कह लो, वो तुम्हारे साथ नहीं जाएगी। दादी बी ने सख्ती से इनकार कर दिया था। दादी बी प्लीज़, आपको तो कम अज़ कम मेरा कुछ ख्याल करना चाहिए। एक मुद्दत के बाद मुझे अपनी बीवी अच्छी लग रही है, तो आप क्यों उसे मुझसे दूर रखना चाहती हैं? वो झुंझुला के बोला। क्योंकि मुझे तुम पे एतबार नहीं रहा। तुम अपने बच्चे को कोई भी नुकसान पहुंचा सकते हो। दादी बी की बेएतबारी पे अफगन यकदम कहका लगा के हंसा था, और साथ ही दादी बी के गले में दोनों बाजू डालते हुए उन्हें अपने साथ लगा लिया था। कौन काफिर अपने बच्चे को नुकसान पहुंचा रहा है? वो तो महज गुस्सा था। आपको नहीं पता मुझे बच्चे कितने पसंद है, वो खुश होकर कह रहा था, और दादी भी अपने पोते के चेहरे पर सच्ची खुशी के रंग देखकर मुतमईन हो गई थी। ये लेटी हुई है मायदा, ले जाओ इसे, इजाज़त है मेरी। दादी भी ने अपने बेड की दूसरी साइड पर इशारा किया, जहां मायदा काफ़ी देर से कंबल में दुबकी हुई नींद का बहाना किए उनकी बातें सुन रही थी। यहाँ अफगन को हैरत हुई थी। उसने गर्दन मोड़कर पीछे देखा था, लेकिन मायदा यूं ही पड़ी रही थी बेहिस्सो हरकत। उठाए ना इसे, उसने दादी बी को कहा। तुम खुद उठा लो, दादी बी ने उसे कहा। वाकई मैं सचमुच में उठाकर ले जाऊंगा, फिर ले जाओ, वो उसे इजाज़त दे रही थी। दादी भी ये क्या कह रही हैं आप? मायदा एकदम कंबल परे धकेल के उठ बैठी थी, और अफगन के साथ साथ दादी भी खुल के हंस दी। लो, उठ गई है, उन्होंने इशारा किया। थैंक यू। अफगन उनका शुक्रिया अदा करते हुए उठा और मायदा की तरफ आकर उसका हाथ थाम लिया।
मायदा दादी भी के सामने उसकी ऐसी हरकत पर झीम गई थी। मेरा हाथ छोड़े। छोड़ता हूँ, पहले तुम उठो तो सही। अफगन दरवाजे की सिमत बढ़ते हुए कह रहा था। ओके दादी भी, गुड नाइट, सुबह मुलाकात होगी। उन्हें गुड नाइट कहकर मायदा को नंगे पाँव खींचता हुआ अपने साथ कमरे में ले आया था। पागल हो गए हैं आप, ये क्या कर रहे हैं? दादी भी क्या सोचेंगी, मायदा खफकी से बोली थी और अफगन ने बेडरूम का दरवाज़ा बंद करते हुए उसे मुस्कुरा के मैनीखेज नज़रों से देखा था। पहले पागल था, अब तो मैं होश में आया हूँ। मेरे होशो हवास सब तुम्हारे नाम। आपके होशो हवास का क्या एतबार, ना जाने कब आप ड्रिंक करके गवा दें। तुम्हारी कसम अब नहीं करूँगा। उसने कान पकड़े। अफगन के जवाब पे मायदा का दिल यकदम पुरसुकून हो गया था। और हाँ, तुम्हारे लिए एक खुशखबरी है। आज के अखबार में सिर्फ आलिया की तलाक का ही नहीं बल्कि कुछ और भी लिखा हुआ था। क्या लिखा हुआ था? मायदा जल्दी से बोली। शेख जमान को जेल हो गई है, उसने इत्मीनान से बताया। शेख जमान को जेल? मायदा बुरी तरह चौंकी। हाँ, उसने मोहल्ले की किसी लड़की को बहाने से घर बुलाकर उसके साथ ज्यादती करने की कोशिश की थी। वहीं तुम्हारी अम्मी आ गई और शोर मचा दिया। जिनकी बेटी थी वो पुलिस ले आए और शेख जमान को जेल भेज दिया। ओ खुदाया, फिर अम्मी तो काफ़ी गैर महफूज होंगी। वो अगर जेल से आ गया तो अम्मी को नुकसान पहुंचाएगा। मायदा को अब हलीमा बीबी की फिक्र सता रही थी। नहीं पहुंचाएगा, क्योंकि मैं कल ही आंटी को अपने घर ले आऊँगा और इस कमीने पे ऐसा केस करूँगा कि कभी बाहर की हवा भी नहीं लेगा। अफगन ने जैसे अपना फैसला सुनाया और मायदा मारे खुशी और तशक्कुर के बेसाख्ता अफगन के सीने लग गई थी। थैंक यू अफगन, थैंक यू सो मच। वो रो रही थी और अफगन ने उसे अपनी पनाहों में ले लिया था। उसकी खुशी भरे आंसू अफगन के सीने में जज्ब हो रहे थे। उसने मायदा के माथे पे इस्तेहकाक भरा बोसा दिया था और अपना हिसार उसके गिर्द और भी मजबूत कर दिया था, जिस पे वो अल्लाह का शुक्र बजा लाई थी। इसके साथ ही यहाँ इस खूबसूरत नावल का इख्तिताम होता है। पनाह, जो कि नबीला अज़ीज़ ने लिखा, बहुत ही प्यारा नावल था। मुझे यकीन है आपको ये नावल बड़ा पसंद आया होगा। कमेंट सेक्शन में अपनी राय का इजहार ज़रूर करें और इसके साथ साथ मेरे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करें। थैंक यू सो मच। कल इंशाल्लाह एक नए नावल के साथ हाजिर होंगी। अल्लाह हाफिज़।